देखनी लोग इहे ह धान के खेत देखे आयल बनी स। आज हमसे के पूरा खेत के निरीक्षण करत तनी स। आशा तो बुझाता कि पार्टी ना जब तक ले 3-4 पानी तब तक ले धान ना होई। अब भगवान के महिमा कि धान के खेत पूरा सूखल बा, एमे पानिए नहीं खे। देखी लोग ई धान कैसे होई भगवान जनी हन। भगवाने के महिमा पे धान बुआल बा। अभी तक ले में सारा सूखल बाटे। एमे पानी अब बोरिंग से पटावल जाई तब जाके ई धान होई। बताई अभी हम सके भी ना बरखा होता ना कुछ। भगवान के क्या लीला बा। कहीं प्रलय हो जाता, कहीं पूरा दहा जाता, लोग घर के घर लोग के लोग दहा जाता, गाड़ी घोड़ा सब दहा जाता। यहाँ बिहार में हमनी भी कुछ नहीं खे, सूखल बा धान के खेत। देखी लो साफ धान के से खेत सूखल के बा। ये कहल जाला भगवान के लीला। ठीक नु।